मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महासमुंद जिला म रविदास महासभा सम्मेलन म होइन शामिल अउ किहिन कि बेटी मन ल पढ़ाना सबले ज्यादा जरूरी हवे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज महासमुंद जिला के झलप म आयोजित श्री गुरु रविदास महासभा राज्य स्तरीय सम्मेलन म शामिल होइन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रविदास महासभा के समाज बहुत बड़े समाज हे, काबर कि गुरु रविदास के मानने वाला छत्तीसगढ़ में बहुत बड़ संख्या में मौजूद हें। उनकर कहना रहिसे कि आज समाज में हर वर्ग ला तरक्की करे के अधिकार हे। यही पाय के उनकर आग्रह हे कि गुरु रविदास महासभा से जुड़े बालिका मन ला भी शिक्षा के क्षेत्र में आगू बढ़ाए के प्रयास करना चाही। मुख्यमंत्री यहू कहिन कि रविदास महासभा के कार्यक्रम में आने वाला ओह प्रदेश के पहला मुख्यमंत्री हवंय। ये बात के उनला काफी गौरव हे। उनकर कहना रहिसे कि प्रदेश में अलग-अलग समाज और समुदाय के बीच जौन धार्मिक सामाजिक एकता हे, ओकरे कारण छत्तीसगढ़ आज तरक्की के रास्ता म आगू बढ़त हे। उनकर कहना रहिसे कि यदि मन पवित्र हे तो भगवान हमेशा मिल जाथे, जैसे कि कबीर, मीराबाई, गुरु नानक जैसे साधु संत मन अपन संदेश म बताए हें। ये मौका म मुख्यमंत्री ह रविदास महासभा के राज्य स्तरीय सम्मेलन म आने वाला जम्मो सदस्य पदाधिकारी मन के अभिनंदन घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।